प्रदेश म मानसून आ चुके हे। कांकेर के पखांजूर क्षेत्र म बीते दिन होए तेज बारिश के साथ मानसून ह सक्रिय हो गइस। क्षेत्र म मानसून सक्रिय होए के बाद क्षेत्र के अधिकांश हिस्सा म बारिश रोज होवत हे, जेकर कारण परलकोट के किसान मन खरीफ फसल के तैयारी म जुट गए हे। क्षेत्र के किसान मन के कहना हे कि ए बछर मानसून ह समय म आए हे, जेकर कारण किसान मन अपन खेती कार्य समय ले शुरू कर चुके हे अउ समय म फसल के बुआई, निंदाई, कटाई भी होही। क्षेत्र म लगातार होत बारिश ले माटी ह काफी हद तक नरम हो चुके हे। ए समय किसान मन ह खेत के साफ सफाई अउ जोताई कार्य म जुट गे हे। किसान मन के अनुसार अंचल म मानसून के दस्तक हो चुके हे। खेती किसानी बर उपयुक्त धान, मक्का के बुआई अउ रोपाई के समय प्रारंभ हो चुके हे। परलकोट क्षेत्र म हाइब्रिड धान अउ मक्का के खेती ज्यादा करे जाथे। इस साल मौसम तो आगे आगे आए हैं, तो पानी भी अच्छा गिर रहा है, तो मतलब इस साल उम्मीद है कि पानी अच्छा गिरेंगे। जुताई उताई किए हो कि नहीं? हाँ, जुताई हो गया है। अच्छा, क्या धान लगाते हो, हाइब्रिड या लोकल? हाइब्रिड लगाते हैं। अच्छा, तो रोपा करते हो तो थर्रा वर्रा डाले कि नहीं? हाँ, रोपा भी करते हैं, थर्रा भी डाल दिए हैं। अच्छा, और जुताई किससे करते हो, ट्रैक्टर या बैला से? बैला भी है, ट्रैक्टर भी है। ट्रैक्टर भी मतलब दूसरे से लाते हैं, भाड़ा में लाके फिर चास करते हैं, जुताई उताई करते हैं।